एरानिया बन गइलू कनिया अपन बताव सब कोइल करनिया सुनो एरानिया बन गइलू कनिया अपन बताव सब कोइल करनिया क्रिया खा के कहना तू सही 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 सुन लो पहले ए राजा नैहर में ए राजा नैहर में ए राजा नैहर में लइका पटोले रही बाकी दहिया ना को सटोले रही ए राजा तोहरे खातिर हम बचौले रही बाकी दहिया ना को सटोले रही पहिला ईरानी हटे मुलाकात हो नैहर में रहे तोहार कौन खास हो ऐसा बात नहीं थी पहिला ईरानी हटे मुलाकात हो नैहर में रहे तोहार कौन खास हो बगल के रहे हो एगो पड़ोसी हमरा ला रहे खाली टाइम पास हो मजा ले ले तू खबू कहीं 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 अरे बात ना बोल सुनो ए राजा नैहर में ए राजा राजा नैहर में लइका पटोले रही बाकी दहिया ना को सटोले रही ए राजा तोहरे खातिर हम बचौले रही बाकी दहिया ना को सटोले रही अब ले रानी नहीं हो खबू बचल केहू से होई जरूर तोहर चक्कर अब ले रानी नहीं हो खबू बचल केहू से होई जरूर तोहर चक्कर के करो हो भिरिया न सटल शरीरिया अभिले खुलल नहीं मोरा सट का बुझाइले बाबू साइन भइल होई रानी तोहरा बही तोहरा अरे बही बात ना हो सुनो ए राजा नैहर में ए राजा राजा नैहर में लइका पटोले रही बाकी दहिया न को सटोले